चाचे राम राम। राम राम भाई, राम राम। चाची राम राम। चाचा। हाँ। आज एक पॉइंट इसा आ गया। एक तो मोखरे में किलकी पाट रही है बूझा पाड़न वाले की। अच्छा। एक पाट रही है उड़ै सैनीवास में। हाँ, सैनीवास में पाट रही। हाँ, वो आण लग गया, चिड़ी भी आया था, बोला आड़ै तो भीड़ होगी, उड़ै आऊंगा। हाँ, हाँ। मेरे दिमाग जचाई कर दिया आज। अच्छा, तेरा दिमाग उखड़ गया। हाँ। पब्लिक तो भाजी जावै है अपनी मर्ज में। हाँ। उन्हें न्यू नहीं बेरा आगे दवाई है कि ना है। ना है। आगे जो है वो भगत है, भगत के हो है, योगी के हो है, और ये पूछा के हो है, इलाज के हो है। और पतरा के हो है। पतरा के हो है, पंडिताणा पतरा, ये छाण दे। हाँ, अच्छा, अच्छा। या तेरे कमी क्यूकर रही? ये तो वीडियो भी बना रखी है मन्ने। वीडियो तो बना रखी है। इब या कमी क्यूकर रही तेरे में? क्यों ना पढ़िया पहाड़ा? इब जानिया नन्नू तो देखे, टिड्डा बामण की वीडियो बना रखी अपन ने। हाँ। चाला पाड़ रख्या पूछा में। हाँ। बकरी भी पागी, गधा भी पा गया, रानी का हार भी पा गया, राजा लड़ाई भी जीत गया, त्रिफला नै बाण गोड़ दी, धर धर आले चाले। बात किमे अर दिल जमाई किमे। दिल जमाई किमे। बात आड़ै आगी। और वो बन गया, हाँ, वजीर बन गया टिड्डा बामण। हाँ। बोला, वो टिड्डा साचा वजीर बना दो। हाँ। मुट्ठी में टिड्डा ही लिकड़ आया। जिसकी भगवान सुणे न उसकी, जैसे आपने किसे का तागा बांध लिया। हाँ। और वो तागे में आप इसे विद्यावान हो गए, जानू भाई मेरे तो फर्क लग गया। हाँ। और वो तेरा लागे गया। वो क्यों लग गया? वो क्यों लग गया? वो न्यू लग गया। हाँ। आत्मा सो परमात्मा। हाँ। आपकी आत्मा का विषय था उसमें। अच्छा। सच्ची आत्मा आपकी जो थी, आपकी माँ पे दिल टिक गया कि माँ तू कर ले कि मैं जाने तो। हाँ। माँ की करामात सबसे बड़ी हो, माँ की करामात ते तेरे तो 12 आने, 16 आने, मतलब 12 आने फर्क लग गया। अच्छा, अच्छा। और उसकी तो तसल्ली करन गिर गया। हाँ। अगला हिर गया, अगले भाई तो साची बूझेगा। हाँ। मैं आले वो डिगर गया, मैं अपनी बीती बताऊं। दो बूझा पाड़्या दी। हाँ। 100 रुपया वाली। हाँ, खांडा पाड़्या करदी वा। अलेवा खांडा। अलेवा खांडा। हाँ, हाँ, हाँ। अर एक अलेवा पाड़्या करदी। हाँ। अलेवा वाली धोरै मैं डिगर गया खुद। अच्छा। खांडा आलियां धोरै तो चोरी चारी के मामले कई बै गए। हाँ। उड़ै अलेवा वाली धोरै डिगर गया तो मैं बोला, मखा पंडितानी जी न्यू है, देवी माई न्यू है, मखा देवी जी कहूँ, तन्नै के कहूँ। उसकी किरसोला रिश्तेदारी थी, बोले, आपका तो मन्नै किरसोला के सो तो सेवा कर दिखे है, मखा या तो तन्नै पहाड़ा पढ़ दिया, तेरी छोरी है उड़ै जाते। हाँ। ये नहीं मानता मैं। हाँ। सच्चाई देख दी मेरी जोखन के। हाँ। घणी हाण तिलमलाई वा। हाँ। तिलमला, तिलमला ने बोला, मेरे कुछ नहीं। बकस दे, तेरे ना का मेरे पे कुछ नहीं है। मन्ने ये प्रश्न करया था। आपने ये प्रश्न मन्ने न्यू करया था, न्यू बता दे कि बूझा है अक इलाज है। इलाज सै। अगर जब बूझा है तो मैं बूझूंगा, वा बतानी पड़ेगी। हाँ। उड़ै घिर गया, न्यू बोला, भाई बूझा कती नहीं। अर इलाज का भी नहीं बेरा, यो एक डोरा है, दियो इस तक किसी के सत लाग जा तो लाग जा। तो ये बात सुन ले बूझा आले की। हाँ। पहला पॉइंट आपां ने बूझा पे छेड़ दिया आज। हाँ। फिर योगी बताऊंगा, फिर महंत बताऊंगा। अब सुलचैनी गाम है नानुंद के धोरै। हाँ सर। और उड़ै रिश्तेदार उसका छोरा ब्याह गा, कैमरी आला बूझा करनी है का। हाँ। सारगढ़ में कैमरी गाम है। हाँ। कैमरी आला का छोरा ब्याह गा सुलचैनी बामणा के। हाँ। और वह उसका रुक्का पड़ रहा था, वह बूझा करे तो के कैमरी आला भिन की भिन मारे है। हाँ। भिन की भिन मारे है तो सुलचैनी में चोरी होगी, उसके रिश्तेदारां के लोग लग जाएंगी, मेरे तेरे बरगे के। और सारी ये टूम काट दी, बाहर चांदी चुंदी की टूमा जब जोर ज्यादा होया करता। हाँ। डब्बे भरे थे बड़े बड़े। हाँ। तो सारा एक गहना काट दिया चोरां ने। हाँ। और चोर टूम काटेगा, उड़ै जड़ का भेदी, दूसरे पे को निकल दी। अच्छा। जो कुछ दूसरे का पड़ो लेंगे, मुरखाई बिना चोरी होना, मतलब मुखबरी बिना। मुखबरी बिना। हाँ, तो साज। साज। हाँ। साज बिना चोर नहीं। हाँ। तो उड़ै तो खूब चोरी जी लाग होगी, ले बोला, सगा भी है, बुलाओ कैमरी आला ने। हाँ। अरे भाई, हम भी इस बात के गवाह बन के तेरे ही डाला भाई, मैं यहाँ जानू। हाँ। अर या न्यू की न्यू वीडियो जाण दिए, घबराइए ना कि भाई किसी का नाम ले रहे हमने, कोई सोच सै या ना। अच्छा, अच्छा। या हकीकत कथना गा रहा हूँ मैं। हकीकत बात है। हकीकत बात सै। कहानी कोनी। कहानी कोनी या। हाँ। अक भाई किसी की बुराई सै, किसी की भलाई सै, एक पुच्छाले की हकीकत बता रहा हूँ मैं। अच्छा। और अपनी खुद की और तेरी खुद की। हाँ। दूसरे का इसमें सारी दुनिया आ लिए ले। हाँ। तो उड़े गया भाई, बुला ले के, बोला, भाई, मैं थारे घरां कोनी आऊँ आज। हाँ। कह तो मन्ने सगा मानो तो मैं थारे घरां आऊँगा और थारी पूछा नहीं करूँगा। हाँ। और पूछा आला मानो हो तो मन्ने तो प्रेस में बैठा दो। हाँ। और भाई, एक चीज पूछ लूँगा मैं, जो मेरे अड़ोस पड़ोस में 10 बज जाने उस वक्त सारे दीवे पड़े, लट्टू लाटू मतलब बुझा दियो। हाँ। पर इसमें चांदणा का खोज नहीं हो। हाँ। कति पट अंधेर। हाँ। और वह मेरे तो रखो आइयो भी ना। हाँ। 10 बजे ते लेकर न सुबह 4 बजे तक मेरे कानी झांकियो भी ना। जब तुमने पूछा करानी सै तो, हाँ। अर ना तो भाई मैं करदा नहीं। हाँ। मन्ने कदे फैल करो, तुम खामखा सगे हो। हाँ। अरे बुराई बंद हो। हाँ। तो भाई स्याणे माणस तेरे बरगे बोले, भाई ठीक सै पंडित जी, ना हम क्यों तेरे बुराई बांधांगे? हाँ। भाई 10 बजे अड़ोसी पड़ोसी प्रेस के धोरे घरों आया करे हैं। हाँ। सब ने बोले, भाई सो जाओ और दीवे निंदा दो भाई। हाँ। स्यामी आला के, साइड आला के, पाछे कोई साइड में झांकी थी, न्यू आला के, सब लाइट मतलब करवा दी। हाँ। अंधेरा हो गया। हाँ। और वो 10 बजे पाछे अंधेरा होए जा, काली रात हो है। हाँ। तो वह सारी काली रात होण में। हाँ। तो उसके धोरे बोला, भाई एक काम कर लियो रे। हाँ। मन्ने न्यू बता दियो, चोर का हाथ पकड़ना सै कि धन चाहिए है? अच्छा। न्यू बोला, ना भाई, चोर चाहिए, चोर का हाथ पकड़ दिए, धन तो अपन हो जाएगा फिर। हाँ। न्यू बोला, बस तो तड़के ने 4 बजे उठूंगा मैं, प्रेस में तो अपना जप करके ने, अर भाई 5 बजे चोर का हाथ पकड़ दूंगा। आड़े ही सै, थारा ही है चोर, गाम का ही। हाँ। दूर का नहीं सै कोई। हाँ। इब चोर के तो बेटे दस्त हो गए, आड़े का बताओ, मर्रा बट्टन इसने तो उन्हें बता दिया, आड़े का है। हाँ। अरे तो चाला पाड़े तो 5 बजे हाथ पकड़ेगा, चोर तो छोड़े कोनी। हाँ। तो वो ढोंग तो इन ढोंगियां पर होएगा, कोई हो चाहे। हाँ। जिसके कमल ढोंग बना लिया, वो हाथ पकड़वाओगे, धन चाहोगे, के चाहोगे। हाँ। भले हाथ पकड़ दिए, भले हाथ पकड़ दूंगा, कि कौन सा दूर का, आड़े का तो सै, थारा ही पड़ोसी तो है। हाँ। और मैं फिर भाई चोर का हाथ पकड़ के पहले खोल करूँ हूँ, जब चोर कामल होगा तो मैं फिर थारा उजागर नहीं करूँगा उसने। हाँ। बोला, ना उजागर तो करना पड़ेगा, देख पंडित जी, या तो क्यों फिर? रोल रख गया। हाँ, बोला, रोल रखे, हाँ, तू तो। बोला, सारी बात संपूर्ण नहीं होया करदी। हाँ। चोर बता दूंगा, हाथ भी पकड़ दूंगा, सारा काम कर दूंगा। न्यू कह के नर अपना ठर्रा चला गया। अब भाई, चोर तो जगदीश पंडित जी है उड़े। हाँ। वो जब 10 बजे पाछे 11 बज लिए, जब वो तो बैठ से ले भाई, तो पट मिल गया, सब क्या चाल। हाँ। वो तो उड़ा आके बोला, राम राम। राम राम। बोला, राम राम, आजा भाई। बोला, आई, मैं हूँ चोर। हाँ। ओहो, तू है तो भाई, तेरा तो मैं नाम भी ना ले सकता, तू क्यूकर डूब्या? हाँ। बोला, ना, मन्ने काढ रख्या है। हैं? मन्ने काढ रख्या है। हाँ। कित सै, कित फोको है, हो धन है। हाँ। बोला, चाल। अंधेरा पट मिलवा रखे, हाँ। कोई आवन जावे। हाँ। साइड दे पांच आए के उरे जाके ने बोला, उरे आ। हाँ। वो एक खत्ती में दाब रखा तू उरे बटेवड़िया में। हाँ। उसमें उड़े पां मार कर उसने बोला, भाई, न्यू नहीं तसल्ली बनी, हाथ लुआ मेरा। हाँ। वो गोबर था, करेड़ कराड़ कर उसको हाथ लुआ दिया, यूं दब रहा। हाँ। ओ भाई, ओ हाथ लुआ दिया तो पक्का हो गया काम। हाँ। इब उसने बोला, जा तू आराम ते सो जा, तेरा हाथ हुथ कुछ नहीं पकड़ूंगा। तेरा खटका खत्म। खत्म। हाँ, काचे काट। काचे काट तू। इब भाई उड़े पंचायत में आ जाइए रे। हाँ, बेशक आइए कितने, तेरा तो कोई नाम मैंने गोवा कोन्या। लुकिए ना। ना, तू ना संकोच मानिए जमा भी। हाँ। ठीक सै महाराज, धन्यवाद। इब भाई वो उड़े सारे तड़के हांडे, फिर उसका भय हो गया कि तेरी बेबे। कौन से गाम की बात है? सुलचैनी की। सुलचैनी की। तो उड़े भाई हांडे फिर उसका भय हो रहा। हाँ। वो सब तो पाछे उड़े गेड़े मारे, कदे तेरी बेबे खत्ती को और को करेड़े दे यार, बेहुदा हो जा तू, कितने जोगा भी ना रहे। हाँ। भाजदा फिरे। हाँ। वो तो सो गया काढणिया, तो उसका तो खटका मिट गया। वो बूझ आला। अब बूझ आला फिर रोंदा कर्मा ने, उड़े खत्ती बीच अर परस बीच, खत्ती बीच अर परस बीच। मच्छंद्रनाथ वाली बन गई, हाँ, धन। हाँ, हराए धन। हाँ। तो दिन लिकड़ लिया जब टिका बैठ गया भाई। हाँ। हाँ, के बोला, "पंडित जी, आ जा वहाँ।" कहाँ बोला, "ये आओ भाई।" हाँ। आगे बैठ के चौगरदे भाई, चाह पानी लियाओ, पानी लियाओ भाई, कुरला दांजन कराएंगे रे भाई, ने फराम हो गए। हाँ। अच्छा, बोला, "हाँ, बन गई बात।" हाँ, बोला, "बन गई, पा गया।" और मेरा हथियार के चुक गया? मेरा हथियार के चुका हो भाई, पा गया। बोला, "पा गया तो भाई, वो भी आ रहा मैं।" हाँ। चोर भी। बोला, "इसकी बेटी को दे दो।" बार की मिर्ची, दो बार सरे ला। हाँ। छोरी चोद बोला, "अरे, मैं आपको बता रहा, छोरी चोद की बोरिया बने," बोला, "मैंने पा गया, इसने घंटा पा गया, मैंने नहीं बता दिया आप पे।" हाँ। डरदे ने, ऐसी छोरी के दे दो। फिर पछतावा हो। हाँ। और तेरी बाण के दे दो, बोले, "तो खोटुआ कर दिया, छोरी चोद ने, डरदे ने बता दिया, के बेरा पटे इसने।" हाँ। अरे भाई, फिर उठे, बोला, "भाई, धन चाहिए कि चोर चाहिए?" हाँ। बोला, "भाई, चोर चाहिए।" हाँ। म्हारा रावला साहब ने बोला, "बा चोर चाहिए हमने, म्हारा तो श्रोता मानने कोना इस बात को।" हाँ, धन तो आप आ जा। आप आ जाओ। फिर न्यू बोला, "रे, ओ सिंबी के, हाँ। तुम बहुत काट करता रहे है। हाँ। बोल बाला हो जा। हाँ। धन चाहिए, चोर ने ना समझाएंगे। हाँ। के करें, चोर टका ससुरा का। हाँ। धन न्यू का न्यू पा जाओ हमने सारा।" हाँ। भाई मेरे कैसे लोभी लालची थे, जिनसे सियाणे माणस थे, वो बोले, "ठीक है भाई।" हाँ। आपस में बैर भी ना लागे, धन छाएगा, क्यों अड़गड़ को चढ़ा रहा है सुरेश तू? हवा फेर दी। हवा फेर दी। हाँ। है मेरे यार सुरेश, माने कौन तू, सुरजे के माड़ा बहुत रह तू तो। हाँ। टिकदा है ना? हाँ। धमका दिया मने, तू तो फिर मानेगा और क्या करेगा? हाँ, बड़े सियाणे माननी पड़े। माननी पड़े। बैठ के बोल बाले, बुलाओ, एक तो कस्सी ले लो। हाँ। कस्सी? हाँ। बीच गड़ा खोदना तेरी भाण के। अरे बोले, उल्टी ना फेरो मेरी बात ने, कस्सी लियाओ। ये बात लियाओ। हाँ। अरे भाई, एक वो लियाओ, काले उड़द लियाओ थोड़े। काले उड़द? हाँ। अच्छा। बाबा, काले उड़द के करा, सब किम पाए गया जब। हाँ। अरे बोले, ऐसा है, ग्रहण लाग जाए, अरे कोई बचन के। हाँ, बचन। बचन के। बचन के। हाँ। और वो काले उड़द गिरदे चला उड़े ताई, उस जगह ताई। हाँ। जब वो धनाटल मिलेगा। हाँ। ये वो उड़े पर समझ उतर गए नर भाई, वो तो सारी रात का उड़े चक्कर काटेंदा बेगोट बिटोड़े में। हाँ। और सह सह चल रहे, दो कान आगे, दो कान साइड में न्यू कर यार। ओ महाली की, पाली की, धोबी की, मनियार की, चूड़े की, चमार की, खाते की, लवार की, लवार की, सनार की। और तुम किसी स्वान के तिकरो को तुम बड़ा समझते हो, नभ के तुम ओम क्रोम क्रीम क्रम क्राहा हंगी गुरु वाहा स्वाहा। अरे भाई, वो मारा फिर तो मंत्र। हाँ। उड़द बगा दिया। हाँ। बोला, "ठीक है, उड़द कित लग गया, उड़द ऊपर में जा पूरा लट्टाधारी है भाई।" हाँ। और उड़े तई न्यू करता गया भाई, उड़े जाके खड़ा हो गया उसके धोरे। हाँ। ओम कौम क्रीम क्रोम क्रीम क्रोम नंदाय फरसाय वही चुरवाजा अंगनित्वा बोलना स्तमा लुक्रमा हानि निकुंत्री ही तो कंचरा स्वाहा निमय स्वाहा धाम। हाँ। और वो बैठ पाटा ते मर लोगां ने गोबर दिखा। लोगां ने गोबर दिखा, और उड़े ते बोला, "मारो कसी, हाँ। खोदो।" हाँ। और खोदो और भाई उसने वो करया न्यू, खोदे बैठे तो डब्बा भी रो, उसमें लपेट रखा था एक कट्टे है में। सारी टूम। ओ सारी टूम बैठ तो न्यू खड़ाका उठाया, बैठ तो दांगो भरी बैठ तो धड़ी दो धड़ी गए ना। हाँ। पाटा चुवाड़े। हाँ। खोल के देखो बोला किसकी थी, पूरा है कि नहीं माल। हाँ। गारंटी ले रहा। गारंटी ले रहा। और भाई उड़ा खोल के देखा, वो पूरा फोका था, फूफा का ढिनिया पान ला गया, खोल के दिखा गया, सब किम बता गया, बता भाई। हाँ। हैं? हाँ। और सह देखे मेरी आला। हाँ, मंत्रा की आडला रहा। आडला रहा। हाँ। ओम कोम क्रीम बोले। भाई उड़ा ते लेके टूमर बोला, आगे बोला, पंडित जी तो बोले, यार भगवान है। भगवान। भगवान है तो। हाँ, भगवान का दर्जा रो। बता नहीं, या फिर बता तो गया भाई, मैं फिर टस के भगवान तो के मन ने बना दिया। ओ मेरे मन कल पाया। एक आदमी ने बेरा। एक आदमी ने बेरा। ओड़े तो वो मर गया। वो मर गया। तो भाई अच्छे घीर बूरे को संबंध भाई छोरा ब्याह रखा था। हाँ। होगा को संबंध ले, बोला, "चलना ही तो थारा सिद्ध काम हो गया।" हाँ। बोला, "चाल।" भाई, उड़े पानी पात का तार, तेरा आला बहम मरे था, यार, जो कर तू गजे, तू तो और बड़ा बड्डा हो रहा, मैं जब और बड़ा उठता था। हाँ। फिर बहम था मेरे। हाँ। मैं उसका कलमी, कलमी छज्जू, बेरा ना जाए, हाथ कोन्या, भूल भाल गया। मैं बोला, "अरे ओ भाई, तन्ने तो चाला पाड़ दिया।" मैं, "क्यों? तू है ताके चोर है।" हाँ। बोला, "आड़े क्या है कि वो चलाओ बात।" मैं, "चल, चल।" भाई, इतना पकड़ना था। हाँ। हाँ। मैं कहा, "आजा।" वो पाणी पे गेड़ा मारे, सुलचानी के जमा मैं मोरी थी म्हारी। हाँ। और पाणी का गेड़ा मारे, मैं बोला, "छज्जू," मैं कहा, "वो कमरी आला तो घणा ही साचा है।" बोला, "तू जगदीश गलौड़िया है ना?" मैं कहा, "हाँ, हाँ, हाँ।" मैं, "तेरा रुक्का पड़ रहा है, ब्यास भी तन्ने तो पूजे है।" हाँ। मैं बोला, "हमने सबने बेरा पट गया।" मैं, "हाँ भाई, भाई साहब," बोला, "तेरे तो के छुपावां। मेरी बेबे कुट गई।" मैं, "के बात?" "मन्ने फूक्या था, फूकना मन्ने काटी थी।" हाँ। अरे नाश करने में इतना धन बर्बाद कर दिया। के कैमरे आला बाहण गड़ावे, अपन के पुलिस बुलावे, बुला के रह जाए। हाँ। जब अपन देना ही नहीं था तो उसके भीतर की सारी लेवे। ए मरे यार, मालो माल हो गए थे, मखा, ए चोद। न्यू बोला, "वो मती मारी गई, बेटी चोद आगे मैंने बता दी सारी बात।" ए बा, मैं तो सुरेश रोहिल्ले ते भी आगे। हाँ। रावला के हमरा आगे, मैं तो पी गया सारी बात, मैं तो क्या किसी आगे कहूँ, उसकी के बेचारे की बेइज्जती करनी थी मैंने। ना, ना, ना। मैंने तो सच्चाई पर जाना है अपन तो। हाँ। सच्चाई पे पहुंच गए, मैं कहा, "घंटा नहीं जाण दे, पूछा।" उड़े रुक्का मार दिया कि कुछ नहीं जाण दे। कुछ नहीं जाण दे। हाँ। पाँच चार दिन पाछे कप्तान डॉक्टर ने शायद तू भी जाणता। खूब, खूब प्रेस के नीचे। कप्तान की बेबे कैलाश। हाँ। और कप्तान से बड्डा ओवरसियर नहर महकमे में अर्जन। हाँ। डूंगर का। हाँ। और उससे बड्डा रेलवे में बाबूजी का पद ले रहा क्लर्क का, बहुत बड्डा जगदीश। हाँ। तीन भाई डूंगर के वे। हाँ। और म्हारे पड़ोसी। हाँ। और वह मेरा खूब चलते पण में रुक्का। हाँ। गरौड़िया, गरौड़िया हो रही थी मेरी। हाँ, हाँ, उड़े। तो भाई, उसकी बेबे जो विधवा थी कैलाश, हाँ। जो कर अपने तेरी बुआ बता रू म्हारे बैठी थी। हाँ, जो भी है, ठीक है। तो वह भी उनके बैठी थी, बैठा ही करती थी, पहले घर पत्ते बैठा करती भाई, हाँ। जमाना था। हाँ। उसने सोने की गुट्ठी जो करिया तेरा चाचा पहर रहा, हाँ। न्यू काढ के ने, अर वो फांकी रगड़ राखी थी, विष्णु में विश्राम की, कड़ू की बेल की, पेट का दर्द की दवाई। दवाई। हाँ। और वो अच्छा उठ बड़ा डब्बा था, किलो सारे का। हाँ। वो दवाई का रगड़ रगड़ भर लिया उस कैलाश ने, हिम्मत नहीं थी भाई। डूंगर भी वैद था, फिर कप्तान उसका छोटा छोरा भी डॉक्टर था। हाँ। उनका तो फाकी फूकी का तो जणु काम होना ही था। हाँ। हर भाई म्हारा उसका कप्तान का लाड चोखा, पड़ोसी। सबका लाडला था वो। हाँ। गजब। तो उड़े वो गुट्ठी खोगी भाई, धर के वा भूल गई कैलाश, और धर के भूल गई, न्यू बोली, "मेरी गुट्ठी तो अर्जन की बहू काढ दी, और मतलब बना के।" हाँ। इसी भूल लागी, शक कर लिया। शक कर लिया। अर्जन की बहू का शक तो न्यारा चीज हो है। हाँ। नाम ले दिया। नाम ले लिया। अगर अर्जन की बहू का नाश को करे ना, वह भिवानी की थी। हाँ। वह बेचारी तंग पागी। हाँ। और बीर की सुनाई वो अर्जन करे ना, मर्रा बट्टा, और वह बीर तंग कर दी। हाँ। तो भाई वो फांकी फूंकी का तो जिकरा भूल गए, कड़े डब्बे में, कड़े धरी, कड़े ना धरी, वह तो बहू ने काढ दी। और वो कप्तान मने बोला, "ले भाई, भाई साहब।" मैं कहा, "भाई साहब, डॉक्टर साहब।" बोला, "मैं चाचा ने कह दूंगा, चाचा ने खंदा दे, चाहे आप चालो, चाल एक वो कह मेरी चाला, बेबे की गुट्ठी खोगी।" सुलचानी? नहीं, तो जमाड़ है। कैमरी? कैमरी है, सार दो वो तो सुलचानी का रोला था, कैमरी वाले ने सुलझाया था। वो तो सुलझाया गया जो बताई मैंने। हाँ। बता दी आप चोर ने, टूम दे दी। हाँ, कैमरी चालो। कैमरी चालांगे भाई, पूछा मैं। हाँ। मगर क्यों टेम खराब करे है, झूठा सौदा हो है, पूछा वाला कुछ ना हुंदा कप्तान। हाँ। भाई साहब, क्यों नहीं हुंदा? मना भाई साहब, हुंदा ही कोई नहीं, कुछ भी नहीं हुंदा। हाँ। कत्ती जमा पूछ, रोपे चाले, झूठ बोल दें, भरवा दें गाले, पूछ आल्यां के सुन लो चाले, खून के चला दे नाले, ये तो बेकार हो भाई। हाँ। सुन ले बात, झूठ बोलना पतरिया आले, चौड़े के मां पाड़े चाले, पतराल में पतराल, चालन को पतराले न्यारे। हाँ। और भाई ढूंढ गेर ना होया, जब साला तड़के उस पतरे ना डट होंदा, पतराल में अड़्या पाप, पाप भी क्यों गेरे? गाम पे भी झूठा गाम पे भी क्यों झूठा करे? हूँ तो तने झूठ तो बुलवा ही दी। तो भाई ये कुछ नहीं होंदे। हाँ। न्यू बोला, "ना, तू सही, सही देसी है, बस यू देश जा है, और उड़ा न्यू न्यू कर ले।" हाँ, और वो धन कढवाया उसने, वो दान देवे। हाँ, वो दान देवे। हाँ। ओ भाई, उड़े मन्ने ले गया और उसने करके चरम, चरम। और नारायण तो आए हो। हाँ, अच्छा। न्यू बोला। हाँ। हाँ। मखा बस सही है तुम तो। हाँ। नारायण तो आए हम, हाँ। हाँ। बोलो, मखा के करणा आग रहे हैं? धन चोरी चारी हो जा, किमे धन खोया जा, जब आग रहे और बोलना के, मखा आड़े हम पिस्तौल ले हाथ रे पे। और वो न्यू कह रहा कप्तान, न्यू को बोले, "भाई साहब, यू लड़ना पड़ेगा।" मैं लड़ना आए किसी इसमें से। तन्ने असलियत का बेरा। मन्ने असलियत का बेरा। हाँ। मखा देख, सही बताइए मंत्री जी, हाँ। ओ भगत जी, हाँ। सही पढ़िए चाला मखा इसका। कदे महंत, कदे भगत। हाँ, मखा म्हारा बहुत घणा खोट हो रहा है, म्हारी बाण बेचारी विधवा। हाँ। अर भाई वा बैठी जणु पड़ोस में बेबे कहाँ भाई और के कमा। हाँ। अर भाई वा दुखिया हूँ थी, बैठी थी, धोला बाणा ले। न्यू करे। हाँ। बाप, बाप, बाप। अरे भाई, यू तो चाला पड़ेगा। भाई साहब। हाँ। हाँ। खाल पाण की जरूरत नहीं है, घर के माणस ने काढ राखे है, भिवानी गल दी। भिवानी गल दी? गल दी। वो काट्या रोग। वो काट्या रोग, मखा ले भाई, इसकी बेटी के दे दूँ। हाँ, आए थे पंडा छुटाण, वो बहू के तो दूने कड़ जोड़वे के लगे, क्यों भिवानी की है वा? हाँ। वो कप्तान ने मैं बोला, "भाई, अर्जन की बहू ने कहते जीने जोड़े बांट लिए, कप्तान कड़ा आया पा।" बोला, "भाई साहब, बात तो साची होगी, निरोळ होगी।" वो फिर भी जो और मखा पूंजड़ साची ना आ जा। हाँ। बोला, "और?" मखा ना, साची आवेगी उस दिन तो अपने चौड़े पाँव हो जाएंगे। हाँ। आवेगी रे। हाँ। ना, बोला, "भाई, न्यू, न्यू हो।" क्यों मानने भाई, वो तो उसका तो है रंग। आके बता दी भाई, थी तो घर का ही आदमी चोरी करी है, और भिवानी गल दी तो भूल जाओ उस चीज ने। हाँ। वो गुट्ठी तो मिलनी नहीं, और सुनार ने हटके गाल के उसकी तो टूम बना दी। हाँ। न्यू बोला, "भाई, एक चंदगी, चंदगी और उड़े कई इकट्ठा मिला सकती, इसके सुन का है भाई, उस कप्तान दिन का घर का है।" हाँ। मखा उस साले की जब मेरा जचा तो कर दी नहीं। फिर वो गए, मखा न्यू बताई है उसने तो बेटी चौधरी न्यू कर का, बा, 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 बा। अरे मखा न्यू, न्यू काट दिया रोग ससुरे ने। हाँ। बोला, "तू नहीं बिगाड़ दे।" मैं गाल के हो, बेटे सुलचानी मखा झूठ बोल के जा रहा है न्यू, न्यू। ओहो, जिसने जड़, जिस मने तो जड़ चीज का बेरा है, मने कप्तान भी समझा, मखा कप्तान चढ़बाजी उस पुच्छा वाले की इसने करा की है। उड़े बतानी पड़ी आपने। हाँ। मजबूरी थी। मजबूरी थी। तो भाई वही चुकी, और तो फिर के फांसी तोड़ने थे ले, वो बहू का बदनामी बंध रही थी, बंधी रही। हाँ। और तो के मैं फांसी तोड़ने का ऑर्डर था, पर दुखी कर दी ने, एक दुखी तो हुए जा है। और ब्लेम छोटी चीज। ब्लेम हो गया। भाई भगवान, आस्था में गया, एक गिलास थोड़ी फाकियो दे देन बेबे। हाँ। आप गए, एक गिलास थोड़ी फाकियो दिए, ले भाई। वा छोरी चोद की, वा सांपड़ गई। हाँ। छह एक महीना में वा फाकी सांपड़ गई। हाँ। और वा गुट्ठी टरंदे ही आई हाथ में। ओहो। गिलास की गुट्ठी हाथ में आ गई। नीचे थी, उसका मैं छूट रही थी। उसका मैं छूट रही थी। हाँ। और वा हाथ में आंदे जगदीश की बहू देखे थी बडली। हाँ। बिलारी गिलास गुट्ठी। हाँ। और गिलास जै एकली ने तो पा जाते, गिलास उसने जपत कर। बहू का जी ने तो जोड़े, वा गिलास से तो बांट रही थी। वाह, साथ झूठ पा जा फिर तो बात है। बात आ जा। हाँ। जगदीश की बुड्ढी बहू भगवान उसने बेरा पटक्या, वा दी किटन दे बात नहीं, अरे बिला किटन गुट्ठी छे तो। हाँ। नजर पड़ गई। हाँ। भगवान साक्षी हो जब। हाँ। और वह अर्जन की बहू के बेटी चोद आया सूखे धाना में पानी। हाँ। अगो, अरे, हाँ बेबे, बड़ी जिठानी वो पागी गुट्ठी। हाँ, पागी बेबे, या तो फाकी में दब रही थी। हाँ। वा तो 100 की 100 होगी। हाँ। ले भाई, अर्जन की बुआ छूट्या पांडा। यू देश उस कमरी आला के जाओ, तवचंद की है, बोला, हाँ भाई, यो कमरी आला ना सामने दिया, वो मामा भी चालू, चालू। तो भैया तो कथा। चाचा, मैं के मानू ही भाई, मैं बेरा क्यों कर मानूंगा? हाँ। ये तो वो जाले आपने झूठे कर दिए। हाँ। कर दिए। हाँ। योगी माणस भी हो अर महंत भी हो है। हाँ। उड़े तो किते सच्चाई पाओगी। सच्चाई बूझ जाले की भी मड़क लाग गए ने कादी जगह तो। हाँ, ये तो मड़क लाण वाली बात होगी। मड़क वाली बात। की तो मड़क वाली होगी। और योगी झूठ कौन बोल रहा है? हाँ। ये अर ना देश ने बोलो है। ना देश ने बोलो, वो तो सोए कौन खानदान जो असली योगी है। हाँ। जो पूरा शुद्ध योगी है। हाँ। योगी छोटी चीज नहीं होंदा, भोगी नहीं होंदा योगी। वो तो चलता चलता सामने वाली बता दे, फिर सामने वाली बनेगी या तो। तो उस आली सामने आली नहीं बने, म्हारी आप बीती बताऊंगा। हाँ। हम चले गए नीलकंठ पर तै पार्वती पे, हाँ। गढ़वाल में। हाँ। नीलकंठ तो मतलब इसकी ऋषिकेश की सीमा में रह ली है। हाँ, 14-15 किलोमीटर और आना है तो। यू तो उरां रह जा है, अगर नहीं 22 किलोमीटर और ऊपर है, फिर वह गढ़वाल की सीमा आ जा उड़े। हाँ, न्यू बता, अगर दिखे, दिखे है, वह ये उड़े। हाँ, उड़े है। गए नहीं, हम भी नहीं गए। नहीं, वह कास में है, दिखे कि वह गढ़वाल में है। अच्छा। दूर है। अच्छा। शेर का खतरा, भेड़े का, तेंदुए का, उड़े जानवरां का खतरा है, सचमुच हम तो जाके देखा है। हाँ। फिर तीन जने थे, कोन्या डर तो कोन था, म्हां तीनां ने एक बकड़ा शेर पड़ा ससुरा, एक न खा लेगा। हाँ। तो उड़ा हम गए, जाकर वो पार्वती आला तो बिलाड़ उसके बैठी थी, नटखटैया बनया जो वो जूती आड़े गांठी थी उसने। अच्छा। या पार्वती या पर्वतिया बन के रूस गी कि हमारी तेरे कोई ख्यास नहीं है, तू तो अपनी रमज में। हम बोला, तू पार्वतिया, मैं पार्वतिया हूँ, मैं पर्वती नहीं हूँ। हाँ। पर्वतिया नाम धर के नर मंगाड़े बैठी थी रूस के। आड़े यू मंदिर उस रूसी का बन रहा भाई। अच्छा, अच्छा। आड़े शिव जी ने जूती गांठी थी, मंगाड़े गिन्यो। के बात? बोला, लटाधारी जूती क्यों गांठे है? बोला, तेरे खातिर गांठूं, तेरे तै न्यारी और चीज नहीं है मने धरती पे। जब मनाई थी मगा उसने वहाँ। हाँ। तो वह देख तो आए मंदिर की, धोक मारे, समझ लिया, पाना तो बौला सा आया है, धोके मारा जड़े भी जामा उड़े। हाँ। और वो तो पार्वती का मंदिर भाई, महाशक्ति का, उड़े तो मारनी ही थी। हाँ। आए भी हम कदम भूल गए। अच्छा, जो तो, भूल गए। हाँ, हमने जो तोड़ नीलकंठ कानी जाना था, उस तो आडी राही होगी, डंगरौड़ा थोड़ी दूर तो आया, फिर तळान उतरन लाग गए, तळान उतर गए, उतर गए, उतर गए, हम ज्यादा तले उतर गए। अच्छा, अच्छा। मखा ले रे भाई, नीलकंठ कानी भी तले ही उतरना है। हाँ, हम तो उतर रहे, हाँ, ठीक है। हाँ। उड़े फिर एक अच्छा चोखा न्यू मैदान आ गया, गुफा ही। हाँ, प्लेन सा एरिया। प्लेन सा एरिया। हाँ। उड़े एक बाबा जी पा गया। हाँ। बाबा जी पा गया तो नटाधारी बाबा, सिर पर जटा अच्छा। और सो कित जाओ हो? हाँ। मखा बाबा लीलकंठ पे जावां। हाँ। अरे बोला, लीलकंठ न्यून कड़े है, तुम तो बहक गए। हाँ। लीलकंठ तो उधर रह गया। हाँ। और तुम इधर कहाँ आ गए? हाँ। तुम तो उल्टे गढ़वाल में बड़ गए। हाँ। मखा बाबा भी, ये तो मुश्किल होगी। हाँ। ओ बाबा म्हारे भाई सुथरे कर्म। बाबा मुंह तै न्यू लिकड़ गई, तो आए गए थोड़ा 5-4 किल्या पे आड़े गुफा में साधु है, दर्शन कर जाओ। अच्छा, साधु है, दर्शन कर लो। दर्शन कर लो। हाँ। योगी बहुत बड़ा महंत से। अच्छा, अच्छा। उसने किसी चीज की चाहना नहीं देखी हमने। मखा, ओ योगी है भाई। अच्छा। जिसने सब किम त्याग दिया, उसका ही नाम योग है। हाँ। योग योगी है वो, और कुछ नहीं उसके पास। वो हमने ले गया, न्यू बोला, भाई, वो उसका खाल पड़ रही है सारे। ओहो, खाल लटक रही। खाल लटक गई उसकी। हाँ। वो न्यू हटाओगा, जो कर आपां बालां ने हटा रही है, अगला बड्डा ने। खाल ने न्यू हटाओ। न्यू हटाओगा, और जब देखेगा, अरे भाई, मैं हाथ जोड़ के प्रार्थना करूँ, कदे तुम उड़े दानी बन जाओ, तो रुपया रुपया ना दिखाइयो उसने। हाँ। घणखरे आऊँ है, उसके पाए रुपया न्यू चढ़ाने की सोचे है ना, ना। यो काम ना करियो। यो काम ना करियो तुम। हाँ, ज्ञान लावे। ज्ञान लावे। हाँ। तो वो ज्ञान म्हारे दो जने लाग गया, एक बेवकूफ करना लग गया। हाँ। वो अपने टौर में पहलवानी की में। हाँ। सारा काम हो गया, उसने आशीर्वाद भी दिया, हमने चरना कानी हाथ भी करया, न्यू करया उसने। हाँ। दर्शन हो गए बहुत बड़े योगी के, न्याल हो गए। हाँ। वो बैठ जो नाम चालन ने भी हुए, जब सारा काम बनया, वो हटके समाधि लेने का मारा अपनी खाल न्यू ढक लेता। वो पाँच का लोट दिखा दिया, बैठ तो पाँच का लोट न्यू पाया का नहीं उसने तो करया, उसने तो उस पाँच का लोट के भी, उसके भी साला ऐसी मारी ला, चूचर लागे जाके इतनी दूर। अच्छा, अच्छा। मैं ले ले धार तेरी छोरी के, दे दे तेरी के। आजा लंडी के। भैया मुंह तो बुखार के नरे। वो बाबा जी बोला, "चल, चल, चलो।" के लिया भाई? हाँ। नाट्या नहीं था मैं। हाँ। अरे यार, सारा कर्म छाया छुया फैल करा दिया, ये दो जने भी डुबो दिए तन तो। ओहो, ना तो आशीर्वाद दे दिया। आशीर्वाद दे दिया था इसने तो, है मेरे यारो। हाँ। तो थोड़ी दूर बाबा जी चाल्या, मखा हमने राह बता दे लीलकंठ पर जान का। हाँ। और महाराज तेरा भला होगा, तू तो बहुत शुद्ध फेट्या था, तने दर्शन करवाए, हाँ। तेरा तो एहसान होगा। हाँ। और न्यू बता दे, यू उम्र कितनी सै इसकी, जो आपने बेरा? तो बोला, "मन्ने कोन बेरा भाई।" हाँ। जो मन्ने फेट्या, जो कर मैं तो मन्ने फेटिया। हाँ। मन्ने को 80-85 साल का मोडा फेट्या। हाँ। और मैं उस वक्त जमा कत्ती नटाधारी बन के आया था, जुआन बालक। न्यू बोला, वो आ जा महाराज, कर आई बोला, समाधि लेने का टाइम आ जाएगा। हाँ। और अड़े एक इसी चीज है, मनचाही चीज मिलेगी, किसी चीज का घाटा नहीं, इसकी रक्षा में बैठ जा बस। हाँ। वो मन्ने बैठा गया था भाई इसकी सेवा में, और इसकी सेवा की मेरी ये सेवा यूं कर रहा है, इसने तो कुछ नहीं चाहता। हाँ। मेरा खातिर तो सारी चीज अपनी आप आवे। हाँ। इसका गेल्या हम भी पार तर गए भाई। हाँ, हाँ, हाँ। मैं भी योगी हो गया। हाँ। आप भगवान भेजा हमने नहीं, माणस की जरूरत किसे, कूण जावर, कूण धर के जा, म्हारे तो सारी चीज के ठाट पावे। सब क्या आएंगे? सब क्या आएंगे? हाँ। और यूं तो मन करे 3 दिन भी कौन खोले, न्यू का न्यू। हाँ। इसने हटावेगा जब न्यू बूझेगा। हाँ। हाँ भाई ज्ञानीनाथ, हाँ। क्या है, कुछ इंतजाम खान पीन का है? हाँ महाराज, मैं पाए पड़ के न वो चीज उसने न्यू दूंगा। बोलो महाराज, बस इतना जरा प्रसाद ले वही तो इसने थोड़ा हा जल, मतलब मड़ा हा जलपान करेगा। हाँ, हाँ। उल्टे समाधि ला जाएगा, घूमण जावे है, उस वक्त मन्ने यूं बतावेगा नहीं, मेरा कानी न्यू हाथ कर देगा। घूम का वही रोजाना। अच्छा, अच्छा। बाहर निकल के गुफा से घूमे है खूब। अच्छा, अच्छा। फिर उल्टा आ जा है, समाधि ला जा, मन करे 3 दिन न्यू का न्यू रह जा, 3 दिन में न्यू कहेगा, जलपान ज्ञानी। हाँ। जब मैं वो कोई खान की चीज मेरे धोरे फल से निरे सेब धरे पा जा, निरे संतरे फल, कित्ता आवे न्यू नहीं बेरा। हाँ। मन करे चूरमा करया कराया आ जा। हाँ। भाई जलपान, हाँ महाराज लो रसोई लो, अरे थोड़ा जलपान दे, होगी रसोई। फिर 3 दिन ने फराम यूं नहीं मन बोलता, कड़े रसोई की चीज। ओहो, मगा चीज तो चीजें थी भाई, दर्शन तो दर्शन तो है। अच्छा, ये संदेश के देवा पब्लिक ने कि आस्था में और अंधविश्वास में फर्क करो। फर्क करो। आस्था के चीज है और अंधविश्वास। अंधविश्वास के चीज से। हाँ, और इसने आत्मा करेगी। योगी, हाँ। और शुद्ध मन, हाँ। उपमन। हाँ। तो था जो कर हमने वो फेट्या 5 रुपये चढ़ा दिए, उस दिन घणे थे, कई साल की बात होगी भाई। हाँ। तो उसके लागी लात। हाँ। उसने तो हम न्यू कहांगे भाई, देख, यू तो है एक त्यागी। हाँ। योग नाम तो इसका कोई योगी इसकी बाणी पार है। इसकी बाणी पार है भाई। और इन महाराज की बाणी नकली। महाराज की तो नकली है भाई, जो न्यू कह दे, अरे आज कितने का आगे? हाँ, दंटो। औकात तो मुरा मोटे का, पूछा तो बेच तो गया, उड़े बेच तो सिंगवाल पूछा करया करता एक नथु बामण। हाँ। वो बोला, "चल ने एक पुत्री पूछा करा, म्हारे न्यू न्यू बनी है।" बोला, "चाले।" हाँ। नथु तो बिन की बिन मारे है। हाँ। उसका दो, दो और बैठे हमने कराई। बोला, "तू भी भाई खैर हो रहा था, मैं ऊँ भी नहीं करूँ था।" हाँ। फिर बाहर का प्रावणा आ गया भाई, यहाँ के फिर तो भाई करनी पड़ी। अरे नौनो दरबारा सोच भाई, अरे कितनी का लग गया झोटा भाई? बोला, "झोटा तो लग गया भाई, आज तो खैर हो रहा था, जिब भी घणा लग गया, कितने का आ गया?" "अरे 40-45 रुपया आ गया।" "अरे वो मौज होगी भाई, आज तो खैर हो रहा था, जिब भी चोखा ब्योंत बन गया।" अरे नथु राम सिंह वाली ये मान गए भाई, ये पूछा है भाई, ये पूछा है। ये पूछा है। पूछा कोई चीज नहीं है जिसका मन भर जा रू सारी चीज से। झाड़ा से। झाड़ा से? झाड़ा से। अच्छा। झाड़ा न्यू है, अक सांप लड़े का भी झाड़ा है भाई। अच्छा। हाँ, एक के किसा झाड़ा आला है, सांप लड़े का भी ला दे, भाई चमत्कार रोग का भी ला दे। अच्छा। कह्या करे ने, चीज सारी जादू झाड़ा भी है, हाँ। और योगी महंत भी हैं, हाँ। और वह फिर ठग लुटेरे घणे हैं। हाँ। इब तू पब्लिक ने के संदेश देवेगा? देख, गुरु गोरखनाथ मछंदर ने ल्याया, जाग मछंदर गोरख आए, उपा बताए, 12 पंथ का मेला करांगे। हाँ। ठा ल्याया। हाँ। ठा ल्याया तो अपना झोला सोने की ईंटां भर लिया। हाँ। मछंदर ने। मैं हूँ है। हाँ। तो उसमें काल हो रहा था, वो बोल्या, "भाई लंगी करूंगा।" "अरे मेरा झोला ना छेड़िए तू।" बोला, "ना महंत जी, मैं क्यों छेड़ूंगा?" हाँ। बोला, "ना महाराज जी, गुरु जी, मैं क्यों छेड़ूंगा तेरे झोले में, मेरे कीड़ा हाथ लाग रही।" हाँ। और उसने भाई वो तो लंगी लंगी करने में, अरे नाला में पानी जाउड़ा, हाथ हूथ धोने में, शुद्ध होने में, हाँ। देर लागी। उसने वो झोला देख लिया, भी देख के लिया, गोरखनाथ तो बड्डा हो रहा था उससे। अंतर्यामी था। अंतर्यामी था, बेरा ही था। हाँ। अब यूं न्यू न्यू कर रहा है। हाँ। उसने वो सारी ईंट काट के बगाई दी इसकी। सोने की ईंट। सोने की ईंट। बिस्कुट, वो सोने की ईंट बगा दी उसने। और उड़े पहाड़ पे ही बगा दी। और लखाया तळां नै बगा राखी है। अरे बोला, मेरा झोला छेड़्या है? बोला, ना गुरु जी। अरे बोला, इसा तो चाला ना करे गोरख। हाँ। ये छेड़्या मिला, बोला, ऊँ खाली क्यूकर होया, भरया था ये तो। हाँ। खाली? बोला, हाँ। तो गुरु जी, तो मैं खाली हो गया। तो बोला, खैर कोई बात नहीं, भर दूंगा तेरा, या के बात हुई? हाँ। इस चीज से घबराओ ना, तू भर दूंगा, खाली हो गया तो। हाँ। और वो तो न्यू लखाया, बोला, आड़े खाली न्यू। वो जड़े पां टेकर जड़े लखावे, सारा सोने का पहाड़ से वो। सारा सोना। हाँ, वो तो एक झोला लेके ईंटां का न्यू राजी हो रहा था, सारा ही सोना, वो पहाड़ सोने का हो गया। ओहो। तो ये मतलब थे योगी। ये थे योगी। हाँ। और भाई जो करीब बैठे हैं आड़े अपने धोरे, ये बाबे माई 5 रुपया तो घाट के देगी। हाँ। ये सैं भोगी। हाँ। नंगूत। हाँ, हाँ। ये पुण्य चाहे तू नंग भी ला ले। जुकर म्हारे रावला के मन में आगी, अक साला बेटी तो बदमाश, ठग, लुटेरा बेटी तो उसने कपड़े भी दे दे, पीसे भी दे दे, और उन्हें मानता भी कर दे, उन्हें पुण्य खातिर द्यां सां। अक हम भाई उसका आचरण खातिर द्यां, अक अपनी गम ने द्यां, भोलू ने भी दे द्यां हम। भोलू ने। क्यों द्यां भाई? मन न भा गया। मन न भा गया। हाँ। चाहे किसा ही लुटेरे धोरे बैठन लाग जा, मन भा जाएगा तो तेरा उड़े असली सबसे बड़ी तो है मन की आस्था। अच्छा, असली चीज मन है। मन से। मन का मुकाबला आस्था नहीं। अच्छा।